बुलाती है मगर जाने का नहीं। ये हाथ हमको दे ठाकुर। दोस्तों, देखियो क्यूकर अनजाणे में आपां जिंदगी में बहुत ठाडी गलती कर जा हैं। 7 जनवरी 2023, परमजीत नाम की लड़की इंस्टाग्राम पे दोस्ती करे है करनाल जिले के राड़ा गांव के जुगनू तै। जमा दो ही दिन पाछे या नई नवेली इंस्टाग्राम आली दोस्त परमजीत जुगनू नै करनाल के बस स्टैंड मिलणे बुलावे है। मिलते परमजीत बोली कि मन्नै तो कुरुक्षेत्र धोरै हवेली है, ओड़ै खाणा खुआ के ल्या। जुगनू नै कह्या कि भाई करनाल में भी तेरे बढ़िया बढ़िया होटल हैं, याड़ै खा ले। कि ना, मन्नै तो ओड़ै का खाणा है, करनाल में मन्नै थोड़ा थोड़ा डर लाग्गै है। छोरा था, कोनी नाट पाया अर चाल पड़े कुरुक्षेत्र हवेली कान्या। हवेली में पहुंच के खाणा ही ऑर्डर करया था कि जब तीन चार आदमी आवे हैं अर इस जुगनू गेल्या हाथापाई करणा शुरू कर दे हैं। जब उन तीन चार के बस में जुगनू नहीं आंदा तो और पांच सात लोग आके इसके मुंह पर चादर डाल रहे हैं our new कहवै, जिस हाथ तै तन्नै क्राइम करया था, वो हाथ भी हम तेरा काट देंगे। और इसका एक हाथ काट दे हैं, उस कटे हुए हाथ नै ले जाकर अपनी गाड़ी में धर दे हैं और फिर उल्टे आवे और फिर दूसरा हाथ भी जुगनू का काट दे हैं। इब आपके मन में एक सवाल उठ गया होगा कि इस जुगनू नै क्राइम क्या करया था जिसके चक्कर में इसके हाथ काट दिए। दोस्तों, या बात बताने से पहले एक दो बात है। एक तो भाई, आपां नै हरियाणवी clothing brand local loafer launch कर दिया है। localloafer.com पर जाओ और अपने हरियाणा के कपड़े खरीदो। और दूसरी बात, जो आपने मेरे से कोई टॉपिक पहुंचाना है तो इंस्टाग्राम पर अपनी आईडी है जी मान जी, आड़ै मेरे ते मैसेज कर दियो। ओए होए भगवान। राड़ा गांव का जुगनू, जिसके दोनों हाथ अलग करके शरीर तै। पहले ये हाथ काटा जी मेरा, हाथ काट के चले गए जी। हाथ काटने के बाद जी फिर मैंने कहा गोली मार। सब तै पहले नू देखो, यो छोरा फंसाया क्यूकर गया। और दोस्तों, जब तै यूट्यूब पे मैं आया हूँ, मेरे तो अभी से ऐसे भतेरे मैसेज आवे हैं, पर मैं क्यूकर बचूं, न्यू भी इस वीडियो में देख लियो। यो बहुत पुराना, सफल और सटीक तरीका है किसी को भी अपने वश में करण का। प्राचीन टाइम पे दोस्तों, विष कन्या आया करदी, जो राज परिवार में षड्यंत्र चल्या करदे एक दूसरे नै मरवाण के, उनमें ये काम आया करदी। बाद में यो तरीका जो एक खुफिया एजेंसी होवे देशां की, खासकर इजराइल की मोसाद, रूस की केजीबी, इननै सुथरी सुथरी छोरियां का इस्तेमाल करके बहुत सारे टारगेट मारे। वैज्ञानिक थे उनमें, राजनेता थे, आतंकवादी थे और भी बहुत जो इनकी हिट लिस्ट में थे, उनका सफाया करया। कई बार आपनै भी तो खबर पढ़ी होगी कि पाकिस्तान की आईएसआई नै अपने फौजी हनी ट्रैप में, अंग्रेजी में इसनै हनी ट्रैप कह्या करें, इसमें फंसा लिए और अहम पुख्ता जानकारी उन पर कढ़वा ली। और कितने पॉलिटिशियंस, बिजनेसमैन और बाबा नै इस चक्कर में फंस के अपना करियर और जिंदगी ठप करवा ली। चलो छोड़ो इन्नै, इब आपां अपनी बात करें। आज तो यो राड़े गांव का जुगनू था, कल आप भी हो सको, मैं भी हो सकूं। आप एक बात सोच के देखो, आपां कित के ऋतिक रोशन है, कौन म्हारे तै बिना बात में मैसेज करेगी? कुछ ना कुछ उसका मोटिव मिलेगा, उद्देश्य मिलेगा, स्वार्थ मिलेगा, जब आप धोरै वो मैसेज आया होगा। मेरे धोरै जब इसे मैसेज आवे, अपना तो एक के जवाब है। शहर की छोरी मेरी ले ले रोम रोम। मजाक की बात नहीं दोस्तों, या बहुत सीरियस बात है। आपनै कोई फंसा के पीसे मांग सके है, ब्लैकमेल कर सके है और कोई इसा उल्टा काम करवा सके जो आप करना नहीं चाहते। तो मेरी एक ही सलाह है, आप अपनी झोल डाटो, ना तो कुएं में गिर जोगे। रही बात भाई इस जुगनू के राड़ा गांव के, तो दोस्तों इनके पहले कोई आपस में दुश्मनी हुई थी, जिसके चक्कर में शायद यो बदला लिया गया है। आपां ज्यादा गहराई में नहीं जांदे इस मामले के, आप तै सिर्फ ये मैसेज देणी थी कि जो हनी ट्रैप है, आजकल सोशल मीडिया आने तै बहुत ज्यादा उछाल पे है, आप इस तै बच के रहो। सबका बहुत बहुत धन्यवाद या वीडियो देखण ती। localloafer.com पे जरूर जाइयो।